नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आप मन कैसे हो? आशा करत हूँ स्वस्थ मस्त संगवारी हो। हमन भी एकदम स्वस्थ मस्त हवन संगवारी हो। सब तीज झारी मन अब झरत हवे, है ना। और आज हरे 9 तारीख हरे, और हमर घर के सगा मन जाबो कहात अभी ले, और ना जाई जाने एकदम सुन लही, काबर कि दो दो लइका हवे और मस्त हवे त अच्छा लगत रहिस हे। और अभी घर जाबो इसी बोलत हूँ ना, और ओ तरफ आप मन दिखात हूँ मैं, ठीक है। एकदम सुंदर लगी संगवारी हो जाई दा। और मोर दादी आगे, और मम्मी है ना नहीं आए, मम्मी एक दो दिन शायद रही, और दादी बस आए अभी। संगवारी हो अभी हेबे नहीं है मन, त करोड़ करोड़ लगत है। जाए नहीं तार रो न बुआ, रोथो नहीं रहो बता तो। हैं? रोथो नहीं, मोला एकदम सुंदर लागता रोथो मन नहीं। आहे त सब झन एक के साथ जाबो कथे, अलग अलग करके नहीं जातीस गा, त एकदम एक के दिन जाबो कथे। खाना है खा, नहीं तो मत खा, भाग के कर ले। कौन महतारी इसने करत होई, देख ना। कैसे रोत हरा? मम्मा का जा कर, मम्मा का। आओ मम्मा, मम्मा। ए मोर मम्मा ए। संगवारी अभी कलर कलर चलत है। क्या हो बेटी? पंखा कहाँ है बेटी? पंखा कहाँ है? बाहर देख, देख, कहाँ है? और रोज संगवारी हो काबर कि मम्मी, मम्मी के बिना धरथे। आव, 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 चिड़िया। आव, आव, उड़ा तो बेटी। कहाँ है चिड़िया? आव, आव, चिड़िया। आव, चिड़िया, ऊपर बैठी तो देखा। फिर ये। आव, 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 चिड़िया। आव, आव, चिड़िया। एक पतरी काली से, एक पतरी। ए, वो तुमन घर जाओ ना, आज। हैं? मत जाओ। मत जानो वो। कहाँ रहबो? हम करो। अतका बड़ घर कम पड़ गया, कमती है। ते बोल एक बार उठा दी मोर दादा, वो डाल ला। लगा, उठा दे नहीं तो बेटी मैं रहूं कहीं था। हाथ डरे हो, जरा, जरा डाल ला। रबो का बुआ। आ उठा दे। कचर्री आगे कचर्री है। ए वो सृजा। हटो का तो आगे ना खड़ा हो जाए। नहीं, मत हट, मत हट, ऊपर भी चल। ए सृजा। हटो, हटो। ए बाबू, ए दे देख तो। हाथ लग पारिस लग। आ तो। हटो, हटो। देखो संगवारी हो जात है, हो जाही अभी। और ना एकर मन से पहली मैं जाहूँ, काबर के मोला क्लास जाना है अभी। बुआ मन अभी घर जाही और मैं पहली क्लास जात हूँ ना, और मोला अच्छा नहीं लगत हे, मैं जात नान नान मन का, छोटे मन जात, बाबू मन जात हूँ, मैं बहुत बेकार लगत हे, मैं जल्दी से निकलहूँ यहाँ से, है ना, तब मैं जाही और रहूँगा तब वो बेकार लगही। तो ठीक है संगवारी, आप मन कंटिन्यू व्लॉग में बने रहो, मैं जात हूँ क्लास। और ओमन ह थोड़ा लेट से जाही, काबर कि मैं ह क्लास पहुँचूँ ना, फिर भी नहीं निकले रहा है। फूफा मन कहीं बाहर गए तो साथ में ही जाही, एक साथ ना थोड़ा टाइम लगही, है ना? हमन जात हन संगवारी हो। हाँ। देख संगवारी हो, कल रुक गे रहिस हे, मतलब ना कुछ कारण के, हाँ, कुछ कारण से रुक गे रहिस हवे, आगे बताऊँ आप मन ला व्लॉग में। और ना अभी एमन ह ना घर जाही सुबह के बजे 8:30 होने वाले हे, अब निकलही। कब एकर चरचकिया आ गे ना वो। अब रेडी हवे जाए बर, रेडी। नहाए वाए नहीं है, अब जावत इसने। अब आज थोड़ा खुश हवे, कल जरा अब्बड़ रोत रोत गे रहो, आगे व्लॉग में देखियो। अब मोर भाई के बर्थडे संगवारी तो विश कर दूँ, आप मन भर भर के कमेंट कर दूँ, ठीक है? तो संगवारी हो, सृजा बेबी, मौसी, जल्दी बोलो, मौसी, किसकी मौसी हूँ? सृजा की मौसी हूँ कि रूही की? सृजा की? सृजा की मौसी हूँ। बाय बोल दो, बाय बाय संगवारी हो। बोल। मत वो, मत, मत छोड़ो, नया बैग। संगवारी देखो पूरे बिस्तर ले। बड़े बड़े बैग धर के आ रहे ना वो। मत जानो। हैं? आज नहीं संगवारी हो, मतलब ना कल एकदम रोवासी लगत रहिस हे, आज थोड़ा खुशी खुशी विदा करत हो मैं यहाँ। नानी, मामा, नानी, हाथ बेकार आ गई। तू नहीं जाएगी? नहीं जाएगी बेटे? मत जाना वो, मत जाना। कैसे रोवाथे? वाह, कैसे पटका था, पर हाथ देख तो। वो, जा तो वो। बाय कर दो। चल। बाय श्रीजू। बाय बेटी। बाय। बाय करो ना जी। बाय। संगवारी हो, बुआ मन ह चले गे सब झना, है ना, और एकदम घर एकदम सुन्ना हो गे अब। और ना कल ओमन ह ना जात रहिस हे, तो मैं ह ना क्लास गेंव, आगे वीडियो में देखहू आप मन ह, कि मैं ना ओमन जात हन बोलिस त मैं रोवत रोवत ना क्लास गेंव, ठीक है। ओकर बाद आ हों ना, तो इतना खुश हो गेंव जब देखेंव घर में ओमन रहिस त। और एकर वजह से निकले संगवारी हो, पानी भी गिरत रहिस कल, और ना ओमन ऑटो में जाना रहिस हे फूफा के साथ, तो ऑटो ह ना थोड़ा बिगड़ गे रहिस हे, तो ओला दुरुग ले गे रहिस हे, तो बन ही नहीं पाइस हे। आज ही जाही लाए बर, तो सुबह से ना आज बुलाइस हे भैया ला, फिर ओमन ह ओमे गिस हे गाड़ी में। और अगर कल बन जातिस संगवारी हो ऑटो ह, तो ना ओ रात में ही ओमन निकल जातिस। लेकिन इतना अच्छा, मैं बहुत खुश रहे हों और अभी बहुत खुश हवों। तो मतलब खुशी से भेजे हों, काबर कि कल मैं रोवत रोवत गे रहेंव, है ना। और संगवारी हो, सब झन ला तो एक दिन अपन घर जाना ही है ना, जितना दिन रथे उतना दिन मया रथे। और रुक जा, रुक जा तो रोज के रही। आज भी बोले हों कि रुक जाओ सर, कि कल जाते तो कल भी बोलते हों, और परसों भी जाते परसों भी बोलते हों। काबर हमन हमेशा ऐसे थोड़ी बोलबो कि जाओ ना सर के, काबर कि संगवारी कोई आथे ना तो बहुत अच्छा लगथे घर में, और बच्चा भी रहिस हवे, और इतना दिन से साथ में रहे ना तो एकदम आदत बन गे रहिस ना, तो एकदम अजीब से लगथे संगवारी। पूरा घर सुना सुना हो गे, सच्ची में बतात हों मैं। हाँ, इतना झन रहे ना, बहुत झन रहे अपन, छह झन तो ओमन रहिस बुआ मन हा, और फूफा जी भी आए हवे आज, है ना। बुआ घर पूरा सुना सुना लगत, सुना हो गे एकदम, अच्छा नहीं लगत हवे, है ना। और संगवारी हो, आज की वीडियो बस इतना ही। लाइक, कमेंट, शेयर कर दू, चैनल में ना तो सब्सक्राइब कर दू। आज मिलते हैं नेक्स्ट।